जय सेवालाल। बंजारा समाजेरो धर्मगुरु, महान तपस्वी नाथराव महाराजेर 13 दन हेगे, आज हमेन छोडन चलोगो। आज 13 दिनेरी विधी, पौराती लान, हस्ती लान, हस्तीरी पूजा, से भाविक भक्तेन दर्शन और नवीन मंदिरेर भूमिपूजन, गोमातारो पूजन, झाड लगारो प्रोग्राम, असे चार पाच प्रोग्राम भळताणीन बापूरे महापुरुष छ ऊ, पण तेरवी केतो आयेनी, और बीज, तो बीजेर प्रोग्राम माई मारे पूरे तालुकेती, प्रत्येक गामेती हजारेर संख्येमा हमार से सेवा भायार भक्त, रामराव बापूर भक्त आये, बापूरो दर्शन लिदे। म मारे तांडेवडीती से मार कार्यकर्तार, से मार समाजेर नायकेर, साहेबेर, डावे साणेर धन्यवाद अर्पित करूं छूं। वनेन विनंती करूं छूं, बापू जे केगो छ से वाते वनेर दिशा पर चालेर छ। बापू हमेशा केतो तो, एज्युकेशन करो, शाळान जाओ, खराब काम छोड़ दो, दारू गुटखा छोड़ दो, ओ से अमलेम लायेर छ। अजय विनंती करूं छूं की प्रत्येक तांडेमा बापूरो मंदिर हेन चावछ। रामराव बापू, संत सेवालाल महाराज, जगदंबा, हमार समाजेर तीनच देव छ। वो तीन देवेर भी इक्वल पूजा हेन चावछ। सेवालाल महाराज जो करगो, रामराव महाराज भी करगो। सेवालाल महाराज अखंड बाल ब्रह्मचारी चलोगो, वाया किदो कोनी। रामराव महाराज भी अखंड बाल ब्रह्मचारी हनुज चलोगो। वयर 10 वर्षेती अन्न छोड़ दिनो। तांडे तांडेम जान से लोकुन जगायो, भोग लगायो, से किदो। ओरे सारू म सेन विनंती करियूं की आज जवळजवळ 15,000 आसपास लोक आताणीन प्रोग्रामेर लाभ लिदे, बापूर दर्शन लिदे। म अतरा खुश छूं की मार लोक, म हमेशा लोकुन देवेर रूप मानू छूं। मार लोक अतरी वात सांभळन से शांतीती जारेचा, सेर म धन्यवाद। जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय।